भगवान जगाना दीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे सुंदर। पार्वती जब ले होश संभाले हे, शिव जी के आराधना करत हे। अब कतक दिन बीत गे ददा? 88,000 वर्ष ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कतक दिन पूजा करिस शंकर जी ल पाए बर? 88,000 साल। एको कनी वो, अउ काला खा के? बेल पान ला, अर्पण किए हुए पान ला, हाँ, ग्रहण करके वहा अइनी खा के उपासना धारण करे हे बेल डारा ल। कइसे? एकरे सेती ओकर नांव अर्पणा हो गे। हाँ, हमन एक दिन उपास नइ रह सकन, एक दिन उपास रहने व्यवस्था करवाथन। केरा लानबे गा, काली हम उपास रबो कथे त, उपास रबे त केरा से का मतलब हे तोला? चाय ल मत बनाओ, दूध ला, हम चाय, हाँ, दूध पीबो, चाहा मत बनाओ कहात रथे। त शरीर ल बोजत हस, काला उपास? हे नहीं, छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे? उपास धास हे तेकर सन। त उपास ह समा जाथे, ए धास काय? वो तो धासे हे सरी सेव केरा। हमन तो जीवन भर रहि जाबो उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उपास लांघन ल उपास नहीं कहा। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। ये जतका बइठे हे ते सब भोजन पा के आए हो नहीं? कइसे? हाँ, उप मतलब समीप, भगवान के समीप में हो, हृदय में भगवान के वास हे, त सब ला उपास के पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, हृदय में भगवान के वास, एकरे नाम उपवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले उपासना धारण करे हे काकर बर? शंकर जी बर। त सतयुग में आदमी के उम्र कतका रहिस ददा? 1 लाख बरस, 1 लाख साल ले जिए। हाँ, 1 लाख, एको कनी हे। त तो मनु शतरूपा मन हाड़ा के लगत ले तपस्या करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कथे जादा नहीं जियान भैया, कइसे? वो तो वहां हाड़ा के लगत ले तपस्या करथे यार, त कइसे करबो? त्रेता लग गे, अउ त्रेता लगी त 1 लाख में एक सून कम कर दिन, 10,000 बरस। हाँ, राम के राज में आदमी के उम्र ह 10,000 बरस रहिस, वहू म रावण आ गे, अला लला वाला। भगवान कथे जादा नहीं जियान, कइसे? वो त अला लला कथे यार। त द्वापर लग गे, अउ द्वापर लगी त 10,000 में एक सून कम कर दी, 1000 बरस। कृष्ण के समय में आदमी के उम्र 1000 बरस रहिस हे, वहू महाभारत हो गे ददा, भाई ल भाई मर्डर कर दिस। कइसे? भगवान कथे जादा नहीं जियान, कइसे? वो तो मर्डर होत हे। त भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। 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 जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। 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 एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। तेकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत बुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत बुद्धि दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई बर भाई हा बन गे हे कसाई, सास अउ बहू में होवथे लड़ाई। जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी, एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कृष्ण कथे जादा नहीं जियान, कइसे? ये तो भाई ल भाई मर्डर होत हे। त कलजुग आ गे, अउ कलजुग आइस तेमे 1000 उमर रहिस तेमे 100 बरस कर दिस। अभी हमन जियत हन तेमे आदमी के उमर ह 100 साल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ यहू म तपनी तपे सही करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर WhatsApp करे हे तब जानत हन। 100 साल के उमर हे, अउ तपनी तपे सही करबे त एक सून कम कर दे 10 साल, ले देख पांचवीं ल पास हो अउ मर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात त जीवन भर जीना हे, रौती भर। कइसे? हाँ, त भगवान के आराधना करते रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रौती भर जीना हे त भगवान के सत्कर्म, हाँ, नाम लेते रहो, तब 100 साल के उमर हा तोला सुख प्रदान करही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। 88,000 वर्ष ले पार्वती मैया शिव जी के आराधना करत हे। विष्णु जी शंकर जी ल बताए लगे, महाराज, जब ले होश संभाले हे ना, वो तोरे आराधना करत हे। तब तो देवता मन कथे, अरे, त शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे ल कोन जाही जी? तब तो कथे, एक काम करो, सियान मन ल भेजो। त कोन सियान? सप्त ऋषि मन ल, जमदग्नि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, विश्वामित्र, कश्यप, मरीचि, ये मन हा सप्त ऋषि म गिनती। तुही मन जातेव महाराज। कथे, का होही भाई, भगवान के काम करे बर तो साधु बने। धरिन कमंडल, खड़ऊ पहिरिन, अउ चले लग गे कहाँ? पार्वती तपस्या करत हे, तिही कर चले जात। तब बजावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। बजावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन धरे कमंडल अउ चले लग गे। पार्वती तपस्या म बइठे रहय, तेकर पहुंच गे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस ओ? तब तो कहे लग गे पार्वती हा, बबा, मैं शंकर जी ल पाए बर तपस्या करत हंव। अउ शंकर जी ल किही तब तो कहे लग गे, बेटी, ओकर रहे के ठिकाना नहीं, न घर न घाट, न रांधे नहीं, मांग के खाथे, वहू थारी बटकी म नइ खाय, मइनसे खोपड़ी म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने दूल्हा ल ते का करबे वो? अतक सुंदरी हस, राजरानी हस, हे नी? तोर बर हमन जोरदार छोकरा खोज देबो, श्रीपति बैकुंठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पार्वती कथे, बबा, अब मैं तो किरिया खा के बइठे हंव गा। अई, काय किरिया हे? जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी। मैं शादी हों केवल शंकर जी संग, नित कुंवारी रहि जाहूं बबा, किहिस नी। हाँ, संत मन कथे, अरे, ये तो वहाँ किरिया खा के बइठे हे जी। कइसे? बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। रेंगही त बहू पाँव देखही, पाँव ल, बने दंदा ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे। सियनहा मन ओ चीज ल परखथे। रेंगही त बहू पाँव ल देखही, पोंडा झन परे खड़ऊ गोड़ सही। न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखही। कई झन उसने अइसे देखत हे, कबे ओ तोला देखत रही। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो, हर चीज ल परखथे सियान मन। त एक झन उसने टूरा रहाय गा, ओकर दाई ददा मर गे रहाय, मुरहा पोटा। सियान मन कथे, "मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबोन बेटा, चल" किही। अउ लड़की देखे ल गिन, अब्बड़ सुंदर टूरा, ओला झन गोठियाबे केहे रहाय, काबर? ओ टूरा रहाय तोतरा। अच्छा बातचीत होत रहाय, तीचे तोतरा दे गा, अउ तोतराय तहन कैंसिल हो जाय। ओ टूरी मन कहाय, "हमन नी जान तोतरा मोतरा बर," कते जाही गा तोतरा बर। 5-4 साल हो गे, सियान मन कथे, "एकर जुग जोड़ी जोड़ देबो कथन ते तोतराई देथे आ जा रहा।" ओ तोतरा टूरा कथे, "एक घांव अउ चलोन बबा, नी जान। हमर जबान ल काटत दो का। बर बिहाव होत रहती तहन जीवन भर तोतरात रहते। ये दारी नी गोठियाव गा किसे आखिरी बार ए। अब ये दारी कहीं कैंसिल होही, त जीवन में तोर बर लड़की खोजन नहीं" किस। अब एक जगह चल दिन गा, इहिंचे आगे परसोदा में, मोट डांट लड़की। दम्मा, दम्मा सही पाँव परिस, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे। अउ लड़की के ददा सुनिस त मोर बेटी ल मांगही कहिके, "जा बेटी, हाँ, चाय नाश्ता नानबे" किहिस गा। लड़की चाय नाश्ता बर चल दिस। अउ टूरा लड़की के ददा पूछे लग गे, "का नाव हे बेटा तोर नाव?" त ओला झन गोठियाबे केहे रहाय, चीट न पोट। "तोला कथों बेटा, का नाव हे तोर नाव?" भूके न भूके। ओ सियनहा कथे, "अइसने में कोंदा वोंदा हे का ददा?" अउ कोंदा हे का किहिस तहान सियनहा एक झन रहत के खड़े होगे, "कोंदा वोंदा नी होय गा।" त कइसे? आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। ओ सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। ये सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। ये बात है, आज मंगलवार है बाबा, ये उपास। हाँ, उपास हे किहिस ओतकी जुवान सेव केरा लानिस गा छोकरी। उपास हे, काकरो सन गोठियाय नहीं, न खाय नहीं किहिस गा। ओ टूरा कथे, "हत तोरे अजरहा डोकरा, भले नहीं गोठियाय कथिस, ए खवई पियई कार बंद करत होही ददा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कतका जुवान खाही, दिन बुड़ही त खाही किहिस। ओ टूरा कथे, "दिन ल बुड़न दे त दमोरहूं" किहिस। अब रात भर ल रुक जाव भाई, चार पहर रात ल। रांधिस सांझ के छोकरी गा, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, पताल के फतका। हमर डहर झोझो कथन। अभी हमन शिवरीनारायण डहर गे रहेन कथा में 3 दिन बर, है नी? हाँ, धथोरा गांव, अउ धथोरा गांव के हे, का साग रांधहू, पताल के फतका। हमन केहेन, "ई का फतका हे ददा?" हमन झोझो कथन नी? हाँ, तेला ओ डहर फतका कथे। सब अलग-अलग राज के अलग-अलग गोठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नानी छोकरी भात गा, हाथ झोंकई टूरा। अब जवनहा खवई कबे अउ सियनहा के, ये तोतरा टूरा झेल दिस गपा गप। अब डोकरा मन थथेलाथे। अब पोरसना धर के छोकरी निकलिस गा, रसोई कुरिया डहर ले। अउ रसोई डहर ले निकलिस त ओती निकल गे छुछू। अरे छुछंदर वो, मुसवा के डुप्लीकेट। अउ गरगर गरगर आइस, ओ टूरा देख डारिस, ओला झन गोठियाबे केहे रहय टूरा ल। अउ छोकरी के आघू आघू आत हे, अउ छुछू गरगर गरगर आइस, अउ पतरी वतरी नहक नुहका के टूरा कमीज भीतरी खुसर गे। अउ छुछू तो हे, है नी, खुसर गे गा, टूरा घबरा गे, खड़े हो गे टूरा हा, थू थू, थू थू किहिस। ओ तो तोतरा हे, काला छू छू कही ओ। थू थू, थू थू कहय। अउ थू थू कहय त ओ टूरी कहे लग गे, "थू थू नी होय, मुतवा ए," अइसे कहिस गा। सियान मन खात रहय ते भात ल पतरी मुलक दहिन ददा। है नी? एक झन सियान नी समझे ते कथे, "काय? काय?" कथे, "नी सुनत हस? ये थू थू कथे, मुतवा कथे तेला।" कइसे? ये टूरा तोतरा हे, तोतरा हे, ये टूरी घलोक तोतरी हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन कथे, सबो के जोड़ी जांवर भगवान बना देथे रे भइया। त दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। ये दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त सियान मन ल बहू बेटी देखे बर भेजव, वो हर चीज ल परखथे। कइसे? हमर बेटा सन में फंस जाय, हांड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा ल फेंक डारे, घर के काम बूता ल झेल डारे, तइसने बहू ल मांगही। तब सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नइ करे। जा रे, उहाँ परसोदा म छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से होएंगे, हम लोग जाएंगे। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट, जींस वींस सब। लीजिए चाय, कथे, जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बूता नइ सके वो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ चिन्ही तो बहू ल कइसे करबे वो नान के? कमइया बर कमइया, पढ़इया बर पढ़इया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पार्वती कहे लगे, बेटी, ओकरेच बर तोला मांगे ला आहन वो। अब चल तोर पिता के घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही कथो बबा? कथे, हव, शंकर जी बर तोला मांगे ला। तब तो पार्वती प्रसन्न होगे, अपन पिता के नगरी लेगे लगे संत मन ला। हिमांचल साधु मन ला देखिस, कथे, आव, आव महाराज, आव। संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म के पाप धुल जथे, ये पावर। आव, आव महाराज, आव। आव किही तब तो कहे लग गे, कइसे? हाँ, अकारण नइ आए हन राजा, कारण हे तब आए हन। कइसे? तोर बेटी ला शंकर जी बर मांगे ला आए हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी के नाम सुनिस तब तो हिमांचल प्रसन्न होगे, महाराज, इही बात ला नारद बता रिहिस। जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने स्वामी तोर बेटी के पति होही कहिके, अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही ददा? हमर सौभाग्य हे जे शंकर जी असन मोला जमाता मिलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, घेरी बेरी नइ आन। शनिचर के तेल, इतवार के मैं, सम्मार के बरात। दिन तिथि धर दिन। हाँ, सावन के महीना में शनिचर के तेल, इतवार के मैं, सम्मार के बरात। शिव जी अउ पार्वती के, शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होइस, तब शिवरात्रि के महत्व हे। अउ शिव जी अउ पार्वती के शादी हे सावन के महीना, तब सावन के महत्व हे। कइसे? अति सुंदरी माता पार्वती, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, वहाँ डोकरी मन मेकअप करत हे। हाँ, जाना भी तिल्दा नेवरा, वहाँ मोट के मन रेंगत होही। खाना खा लिए कथे, हाँ, धूप हे अंदर में, हो गए। तो डोकरी मन मेकअप करथे, ता यहाँ भांवर काट डारथे ला। ई फबही ते का छोकरी मन के। छोकरी हो, छोकरा हो, भांवर रही तब फबही भाई। त अतका पातर करथे, कई झन पातर करत करत पूरा उड़ा देथे। अब पूरा उड़ा दिही, तेकरो बर दवई हे, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। एला रंगई त रंगई जी नी जुड़ाय, हाथ में लगाथे, का कथे ओला? हैं? जलेबी? जलेबी ल पूछत हंव, एमे लगाथे तेला कहा। कई झन अइसे अइंठथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक, ओला अइसे अइंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जाथे, त उसने देखथों त कहि देथों, "घो देव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नी कहत गा, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, फब जाय तेकर नाम मेकअप। ए, घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूहू के सही नी दिखही। फब जाय तेकर नाम मेकअप भाई। हाँ, अपन रुचि भोजन पर रूपी सिंगार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब अभी गाना बने हे एक ठन। ता मोर जान बर काजर लेना हे जी। बजाव ना, तुंहरे बर कहत हन त। नी ले का ददा मन? मलत करजा बोहात हव तुमन। लानबे। बोरो पाला ससिरा गे हे। कइसे? सब ला ताली बजाना हे, सब बर लेथे नी। अउ जे ताली नी बजात हे ना, समझ जाव ओकर घर वाला सन खटर पटर हो का हे वो। अब प्रेमे नहीं हे, थोरे बजाही ददा। ता मोर जान बर काजर लेना हे जी, ओंठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। मोर जान बर काजर लेना हे जी। अब एला कोई मतलबे नहीं हे गा, काबर एकर बिहावे नहीं होहे बिचारा के। ये काला समझही हे, आराम से करत हे अइसे। हे नहीं हो? अब ले रहती तब अइसे अइसे करती, समूह ले हन भैया कहीं। अब ब्रह्मचारी जी मन का समझही बिचारा मन। अब एला कुंभ मेला भेज दे रहे हो, जा। एको झन सधुआइन होही, शादी हो जाबे कहीं। अब फेर मिलबे नहीं करिस एला। हव, धक्का खा हे ते लागे हे। धक्का धुमड़ी नहीं होइन वो, कई झन मर गे। हव, उमे यहू रिहिस। ये कइसे बाँच के आगे ते? ये धरे हे धक्का में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता भाई, माता मन श्रृंगार प्रिय हे, तुमन ला, हे नी? जतका श्रृंगार हे ते सब माता के तो हे गा। तब 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16। वो मोबाइल बंद कर। हाँ, वो ये कैमरा वाला तोला बतात, ओकरे मोबाइल में जल्दी डार देबे। ओमन ला जादा चिंता हे बिचारी मन ला, हमर में जल्दी आही दाई। अब ओकरे बर तो कैमरा लगे हे दाई हो, गाँव के मन बलाए हे। कइसे? वो विश्व बर भाई, तोरे में नहीं आए वाला बाते नहीं, तइसे करे। अउ सबो झन कर मोबाइल, हमरो मन कर हे अलवा जलवा, हम मन करन अइसे। तान हो जाही शिव कथा, तुमन हमन ला वीडियो करो, हमन तुमन ला वीडियो करथन। कइसे? उसने झन कराओ, सब ला ताली बजाना हे। अउ जेकर काम हे ते मन तो करत हे, हा दे। आओ, एक कनी होथे तहन ये उती जाथे। ये करे बर। हाँ, जे भजन नी करही नी, तेकर फोटो आथे। करे। वो देखथन हमन बाद में, हाँ, बाद में देखथन ते समझ जथन, देख तो ये कइसे करे हे कही।